क्लीं सौः तये ईलरीं मसकहलरीं सकलरीं सर्वतत्त्वेभ्यो नमः। श्री गुरुभ्यो नमः। हरिः ओम्। अनाहतेर्ति घण्टानादं कृत्वा गंगे चैमने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जले अस्मिन् सन्निधिं कुरु। ऐं ठये ईलरीं मसकहलरीं सकलरीं इति सर्वयोनिमुद्रां प्रदर्श्ये। ऐं ह्रीं श्रीं क्लीं कामदुगे अमोघे वरदे विच्चे स्फुरस्फुरश्रीं परश्रीं इति कामधेनु मुद्रां प्रदर्श्ये। अम आम इम ईम ओम ओम अरुम अरुम अलुम अलुम एम ऐम ओम ओम अह अहम ठये ईलरीं असकहलरीं सकलरीं ओम ह्रीं हौं जुं सः। पूजद्रव्याणि आत्मनं सर्वं सम्प्रोक्ष्य ऐं ह्रीं श्रीं अमृतबोधनिधे नमः। ऐं ह्रीं श्रीं रत्नद्वीपाय नमः। ऐं ह्रीं श्रीं नानावृक्षमहोद्यानाय नमः। ऐं ह्रीं श्रीं कल्पवृक्षवाटिकायै नमः। ऐं ह्रीं श्रीं सन्तानवाटिकायै नमः। ऐं ह्रीं श्रीं मणिचन्दनवाटिकायै नमः। ऐं ह्रीं श्रीं मन्दारवाटिकायै नमः। ऐं ह्रीं श्रीं पारिजातवाटिकायै नमः। ऐं ह्रीं श्रीं कदम्बवाटिकायै नमः। ऐं ह्रीं श्रीं गोमेदरत्नप्राकाराय नमः। ऐं ह्रीं श्रीं पुष्परागरत्नप्राकाराय नमः। ऐं ह्रीं श्रीं पद्मरागरत्नप्राकाराय नमः। ऐं ह्रीं श्रीं गोमेदरत्नप्राकाराय नमः। श्री गुरुभ्यो नमः। हरिः ओम्। ऐं ह्रीं श्रीं वज्ररत्नप्राकाराय नमः। ऐं ह्रीं श्रीं वैडूर्यरत्नप्राकाराय नमः। ऐं ह्रीं श्रीं इन्द्रनीलरत्नप्राकाराय नमः। ऐं ह्रीं श्रीं मुक्तरत्नप्राकाराय नमः। ऐं ह्रीं श्रीं मरगतरत्नप्राकाराय नमः। ऐं ह्रीं श्रीं विद्रुमरत्नप्राकाराय नमः। ऐं ह्रीं श्रीं माणिक्यमण्डपायै नमः। ऐं ह्रीं श्रीं सहस्रस्तम्भमण्डपायै नमः। ऐं ह्रीं श्रीं अमृतवापिकायै नमः। ऐं ह्रीं श्रीं आनन्दवापिकायै नमः। ऐं ह्रीं श्रीं विमर्शवापिकायै नमः। ऐं ह्रीं श्रीं बालातपोद्गारायै नमः। ऐं ह्रीं श्रीं चन्द्रिकोद्गारायै नमः। ऐं ह्रीं श्रीं महाशृङ्गारपरिग्रहायै नमः। ऐं ह्रीं श्रीं महापद्मदव्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं चिन्तामणिग्रहराजायै नमः। ऐं ह्रीं श्रीं पूर्वान्मयमयपूर्वद्वाराय नमः। ऐं ह्रीं श्रीं दक्षिणान्नयमय दक्षिणद्वाराय नमः। ऐं ह्रीं श्रीं पश्चिमान्नयमय पश्चिमद्वाराय नमः। ऐं ह्रीं श्रीं उत्तरान्नयमय उत्तरद्वाराय नमः। ऐं ह्रीं श्रीं रत्नद्वीपावलयायै नमः। ऐं ह्रीं श्रीं मणिमयमहासिंहासनायै नमः। ऐं ह्रीं श्रीं ब्रह्ममयैकमञ्चपादायै नमः। ऐं ह्रीं श्रीं विष्णुमयैकमञ्चपादायै नमः। ऐं ह्रीं श्रीं रुद्रमयैकमञ्चपादायै नमः। ऐं ह्रीं श्रीं ईश्वरमयैकमञ्चपादायै नमः। ऐं ह्रीं श्रीं सदाशिवमयैकमञ्चपादायै नमः। ऐं ह्रीं श्रीं हंसतुल्यतलपाय नमः। ऐं ह्रीं श्रीं हंसतुल्यमहो